राजे, आए, तेरी सासू कड़ै जा रही सै बेटी? मेरी सासू तो बुलावा देण जा रही है। आए, क्यां का बुलावा देण जा रही सै? मन्नै तो कह दी मेरी सासू तै, तेरी जितनी भी भायली हों, तेरी यारी प्यारी हों, सारियां नै बुला ले। अच्छा है, के करेगी सा? मैं इबकै सकरात पे मनाऊंगी सारियां नै, एक नै भी नहीं छोड़ूं। अच्छा? हाँ। के बांटेगी बाणी सा? मेरे भाई नै करा कि मेरी खूल। बेबे तेरा जी करै सूट बांट, चाहे तू इन्ना खाण पीण का दे, किम्मे भी दे, वो ही दूंगी मैं तो। हाँ बेबे, इब काल के म्हारी बहू भी कहै थी, वा भी सारे बूढ़े बडेरियां नै अर बूढ़ियां नै सब नै मनावैगी। अच्छा। अच्छा, मेरा कितनी फर्क। बहुत नीत बढ़िया सै म्हारी बुड्ढी की, मेरी तो तन्नै बेरा ए सै, म्हारी बहू की। हाँ, बेरा है मन्नै। मैं तो आप का धर्म पून खूब करवाऊंगी। ठीक सै। ठीक सै बेबे। हाँ। न्यू करिए, तेरी सासू आवैगी कि ना आवैगी बेरा ना, म्हारै तो बुलावा देण नै कह दिए। गई कोनी, थारै कानी कोनी गई? ना, म्हारै कोनी गई, पर तू उसनै कह दिए। के कह दूं? धर्म पून मेरे भी बहू घणा कसूता करेगी। अच्छा। हाँ। ठीक सै, भेज दूंगी मैं। ना बेबे, धक्के तै ना भेजिए, मन्नै इसा बुलावा की जरूरत कोनी। ए, जावैगी दादी बुलाण खातर। इतनी भूखी नीत की बूढ़ी सै, आज तक इसनै कुत्ते तै रोटी गेरी याद कोनी आंदी होगी। अर या, मैं उसनै मनाऊंगी, मैं उसनै मनाऊंगी, या जरूर मनावैगी। हे भगवान, बेरा ना किसी बूढ़ी सै, क्यूकर झेल रहे हैं इसनै। देख, के बड़ाई मारै सै? अर बुलावा कोनी दिया, जलोकड़ी रांड सै। अर मैं तो किसे का खा के भार भी ना चढ़ाऊं, मन्नै तो ना चाहिए किसे का। अर रांड देण आ जाएगी तो नाटूं भी कोनी, ले लूंगी। हाय, के करण लाग रही सै बेटी? क्या बनाऊं माँ? हाय, थारे घर क्यां का किसा ब्योंत सै बेटी? म्हारे घर का? हाँ। बढ़िया ब्योंत सै माँ। बढ़िया सै के? हाँ। अच्छा। हाय, उस राज का छोरा की बहू का घर क्यां का जमा ए ब्योंत कोनी, अर वा सै ना इब काल के सारा गाम की लुगाइयां नै जगावैगी। अर बेटी, तू भी थारे घर नै जे कह दे, थारे भी घर के दे जांगे कंबल, लोई, अर बेबे बढ़िया बढ़िया सूट 50-60 एक मंगा ले, मैं भी जगा दूंगी। भार चढ़ रह्या सै घणा ए। मेरा भाई नौकरी लगा दिया, इब ब्योंत कोनी म्हारा। हाँ ए, इब थारे ब्योंत कै के गोली लागी, देणा लेणा तेरे माँ बाबू कदे जाणै ए ना थे, हैं? थोड़ा बहुत भार मैं भी किसे का तार दूं, मैं भी न्यू कह दूं, मेरे भी बहू न्यू करै सै, न्यू करै सै। सकरात किम्मे मनाई ना थी। हाँ ए, तन्नै कै साल हो गए जिब सकरात मनाई थी, अर उन बातां तो जमाने बीत गए। मन्नै राज तै ऊंचा रहणा सै, आगी समझ में? थारे घर नै फोन कर दे अर कह दे, दे जांगे वो सब किमी। अच्छा, काम कर ले रे, अरे बे कर दिए फोन। जमा ए नकटी हो रही सै म्हारली तो। ज्योति, बूढ़ी देख के खर्राटे मार मार सोवै है, अर मन्नै चिंता में करके। इब के करया जा? हाँ, अर मेरी दादी न्यू कह्या करती कि इसके भाई आया करते ना, कदे 5 रुपये ना दे के जाया करते। अर या न्यू कह सै, मेरा भाई न्यू ल्याया करता, न्यू ल्याया करता, इतने रुपये ल्याया करते, निरी चीज ल्याया करते, के खाक चीज लेंदे होंगे। के करूँ, सासू होगी, कहंदी होगी, ठीक है कहंदी होगी, कुछ कह भी ना सकती। देख, बूढ़ी भी कितनी स्याणी, बोले, थारा घर का ब्योंत किसा सै। देख, मेरी भी अकल पर पत्थर पड़ गए। मन्नै न्यू कह दी, अक म्हारा घर का ब्योंत तो सही सै। ज्योति, तू भी पागल की पागल ही रहगी। तू भी कदे कदे बिना अकल की बात कर जा। ज्योति, के करूँ? यो तो कुछ ना कुछ सोचना पड़ेगा, ना तो सारी रात लिकड़ जाएगी। चलो। सुत्ती सी दिखे। डरा दी मैं तो थमने एकदम। तू डरा दी, डर तो मैं गया। मैं कहा, पाप पकड़ के बेरा कौन खाचा, मैं तो सपना में लग गया। कालजा काट लिया था मतलब मेरा एकदम। काट दिया। और पूछ, मन्नै सपना आ रहा था, जणू कोए मेरी टांग खींचण लग रहा है। टांग खींच, मैंने सोची हार गए होंगे, थक गए होंगे, ले पां दाब दूं। हाँ ना, थकण वाली कौन सी बात होगी? बता, मैं के हल में चालूं सूं, हैं? सारा दिन ताश खेली जाऊं। सिर दाब दूंगी तो दिमाग का काम हुआ ताश में भी। अरे, के मतलब सै तो यो? मेरी बात सुन, मैं ताश खेलूं था, ठीक सै, कोई दिमाग का काम कोनी था। अच्छा। अर तू करण के लाग रही है, जाके सो। चा बना लें थारे खातर। अरे चा का टेम सै के, रात हो रही सै, एक नींद ले गया मैं। अच्छा। बोल, चा, सो क्यों जा नै? मेरी बात सुनो तो, गाजर फाक ल्या दूं तो? हे भगवान। थमने पसंद सै, जिद कहूं सूं। अरे पसंद सै, नू थोड़ी सै कि सारे दिन खाई जाऊंगा मैं, सारी रात खाई जाऊंगा। खा लिया टेम पे, सुबेरे भी खा लिया था, सांझ रोटी खा के खा लिया था, इब कोई और ठूसी जा के। अच्छी बावली सै। मैं सोचा थोड़ी कमजोरी आई है, सही हो जाओगे। हाँ, कमजोरी। अच्छा, मन्ने एक बात बता, तू कदे तो मेरे पां दाबे है, कदे सिर कानी भाजे है, कदे चा ल्याओ, कदे गाजर पाक, के मतलब है वो? मतलब कुछ कोनी, माँ नू कहती है कने सकरात मनावांगे कल। तो सकरात तो मनावांगे, कोई अपना माणस मर गया है जो सकरात कोनी मनावां? तन्ने इन बातां का बेरा भी कोनी यार, माँ ने बताणी पड़ेंगी के तेरे तै ये बात भी, पागल हो रही है। मेरी बात तो सुन लो, नू कोनी कहंदी मैं, नू तो मन्ने बेरा मनावांगे। नू बोली है कने राज के बेटे की बहू है ना, वा ना अपणे पीहर तै इतना ल्याई है, नू ल्याई है, अर वा अच्छी तरियां मनावेगी, अर तू ही मना इब, अर तेरा भाई तेरा फोन कर। आ थमने बेरा कोनी, उनका बहुत किसा है। तो फिर नाट जांदी। नाट किस तरह जाऊं, थमने माँ का बेरा कोनी फिर। अर मन्ने बेरा है, अर थमने मेरी बात नाटो कोनी। एक बार तू माँ तै कह देंदी तो माँ इसी के ऊपर तै होके कहेगी, बता, कह दे मेरा ब्योंत कोनी। मैं नू कुकर कह दूं तो? अरे मन्ने बेरा है, मन्ने इतना तो विश्वास है, थम कुछ ना कुछ करोगे। फिर के बात होगी, मना ले। 1000-2000 की बात सै सारी। मेरी बात तो सुनो। हाँ। 1000-2000 की बात कोनी। तो? 15 एक हजार रुपये लगेंगे बस। 15,000? हाँ, 15,000। 15,000? हाँ, 15,000। तन्ने तो ये 15,000 है ना, 15,000 लागेंगे, केवल 15,000। ये 15,000 थोड़े हो सैं, 15,000 है। मन्ने बेरा थम नू ही करो, और मेरा खातर ना थम नाटो कोनी, इतना मन्ने बेरा। नाटो कोनी, कमा कमा नाखून घिस गए। कमा। कुछ ना कुछ तो हल काढ लोगे, इतना मन्ने विश्वास है। काढ लोगे, फंसा के खड़ी कर दे, 15,000। तो मैं 15,000 तो कहूं हूँ। वाही बात होगी या तो। लड़े हैं दो झोटे, अर बोझड़िया खो ना सै। तो थम नू सोचो मेरी बेइज्जती हो है। ठीक सै, मैं सवेरे देखूंगा किमे। हाँ, इब आराम तै सो जिए तो, हैं। तू सो आराम तै, मैं तो आराम तै सुत्या था। अरे तो मैं आराम तै सोए जाऊंगी। अरे मन्ने बेरा है, कर दोगे तुम जुगाड़ 15,000 का? अरे मैं कर दूंगा, जा पड़ खाट में जाके। ठीक सै ना, तो मन्ने विश्वास था मैं। बस तू विश्वास से तो जा, सोए। हाँ, ठीक है, थम सो जाओ, मैं जाऊँ, सोऊँ मैं भी। जा, सो जा, ओए। ठीक है। बुड्ढे, तू शेर है तो मैं सवा शेर सूं। आ थारा ही चुन, आ थारा ही पुन। बेरा था ना, नाटै कोनी। अरे, इब सो जा जाके, एक सारी रात बतलाओगी। हाँ, मैं जाऊँ तो सोऊँ। सो जा तुम तो। देख, ये पेड़ लगा। मौसम भी खराब सा हो गया। संदीप। हाँ। तू आड़े छत पे बैठे यार, मैं बाहर देखण लगा था नीचे। के करां यार, शांति का माहौल था। छोड़, मेरी बात सुन तू। हाँ। भाई, मन्ने तू दे दे रुपये, जरूरत सै मन्ने। क्यां में जरूरत पड़ गई राकेश? भाई, तन्ने इब के बताऊं यार, मन्ने शर्म भी आवै बतांदे नै। बता दे यार, तू क्यों खामखा तेरी में धोरै ल्हको ना रखा कर तू। भाई, तेरी भाभी मनाओगी सकरात। सकरात मनाओगी? हाँ। बढ़िया काम है यार। के मनाओगी, 15,000 रुपये की जरूरत पड़गी। 15,000 की जरूरत? हाँ। अरे एक काम करिए, भाभी ने कहिए, मन्ने भी मना देगी यार। अरे, वा तो भाई सब ने मनाण लाग रही है। देख, मैं रांडा मलंग हूँ। अरे, मैं कह दूंगा। रांडा ने जगाओगी ना, तो धर्म होगा यार, बता धर्म, कोई बात कोनी, तेरा धर्म करवा देंगे। कै रुपये दूं तन्ने? हैं? भाई, मन्ने 15 की जरूरत है। ले, 2-2 हजार के हैं सारे। चल ठीक सै, मैं तेरे दे दूंगा, हैं? कोई बात कोनी यार, तेरा मेरा किसने बचा। किसी का जिक्र ना करिए भाई। भाई, कोनी जिक्र करूँ, तू बेफिक्र रह। ठीक है, कहिए मेरे कानी भी। ले वहाँ मौज हो जाएगी, जगा देगी भाभी तो। पिंकी है। हाँ ताई। आए, तेरी सासू ने भेज दे, मैं सकरात का सामान बांटण लाग रही सूं। और मैं तो बखते बांट दूंगी, बहुत घणा आया सै मेरी बहू का पीहर तै तो। अच्छा, बहुत खुशी की बात है, जरूर भेजूंगी मेरी सासू ने। तीळ, घेवर, जलेबी और तेरे ससुरे की भी लोई दिवा दूंगी। अच्छा, ठीक सै, भेज दूंगी। हाँ, भेज दिए। भेजूंगी जरूर। म्हारी के नीत माड़ी है तेरी सासू की ढाल? ना, जचै है मेरे, नीत माड़ी कोनी। कती मौज सी होगी। माँ, ये तो सकरात सी मन गी होगी। ए बेटी, खूब बढ़िया मन गी, मौज कर दी थारे घर क्यां ने जमा ए। हाँ, ठीक। ठाठ हो गए। ताई। हाँ भाई। राम राम। हाँ, राम राम। ताई, किसे सीळा चूल्हा बैठे हो? सीळा चूल्हा क्यों बैठे सां, हमने तो खूब ताते ताते वो घेवर बांटे सैं गाम में। कड़े, रागे मेरा नौंदा दे गया, तम मन्ने किमे खुआंदे प्यांदे नहीं। तेरा नौंदा, जात का ना, पांत का ना, गाम का ना, गुआंढ का ना, बता तेरा के नौंदा? बात सुन ले ताई, इतनी बेइज्जती करी है ना, मेरा चुपचाप 15,000 रुपये पहुंचवा दिए, नहीं तेरी इसी सकरात बनवा दूंगा, देख लिए। अरे तू जा ना, तेरा रास्ता ना पहुंचवा देंगे। सब गाम गा दूंगा, कुत्ते खाण खीर, इसा काम करूंगा तेरा। अरे चाल, थारे कुत्ते खीर कड़े तै खां दे, थारे टुक के कोनी आए। तन्ने मेरे ही घर में नौंदा घाल दिया, हैं? माँ, तू टिकण तो कोन दे थी। बात तेरे आली भी ठीक सै बेटी। पीहर का तो इसा काम हो सै, दे दे, ना सरी, मन्ने मजबूर करी तू। राज तै ऊंची होणा मैं ए चाहूँ थी, मेरे गेली होया तो ठीक कही सै। मन्ने जिद्दी नहीं करनी चाहिए थी। मेरा ब्योंत, किसे का ब्योंत हो तो दे दे, ना ब्योंत हो टाल हो जा। अपणा घर तै खर्चा करणा चाहिए। बस मेरी मति खराब हो रही थी। अर सुण ल्यो भाई, थम देखण आळे हो, किसे तै ऊपर होण की कोशिश ना करियो। जिसी सोड़ सै ना, उसे पां पसार लियो, सुखी पाओगे। अर यो देख, मेरे घर में नौंदा घल गया 15,000 का, के जरूरत थी मन्ने बहू ताईं तंग करण की? अर जब मैं इसने ना दुखी करूँ अर ना, तो सकरात भी मना कोनी, अर अपणी घर ने मना ल्या, अर हलवा बणा के खा ल्या, अर गाजर पाक काढ के खा लेंदे। अर भाई देखे, मेरे की ढाल ऊंची होण की कोई कोशिश ना करियो। ज्यूकर राज के बहू तो ठाड्डे घर की सै, मेरे आली तो थोड़ी सी बोद्दे घर की सै भाई। मन्ने बहुत तंग करी, अर बेचारी या मजबूर होगी, इसने छोरा के रोई या, जिब छोरे ने मेरी जिद्दी पूरी करण खातर 15,000 रुपये कर्जा ठा के म्हारे सकरात मनाई सै। भाई किसे का ब्योंत देण का हो अर किसे का ना हो, अपणी बहुआं के ऊपर दबाव कोई ना बणाइयो, ज्यूकर मन्ने बणाया सै। अर भाई, हैप्पी सकरात, हंसते खेलते सारे सकरात मनाओ खूब बढ़िया, अपणी जेब का खर्चा तै। तुम्हारा कुणबा का ना, गाम का ना, गुआंढ का ना, तेरा क्यां का नौंदा? बात सुन ले ताई, मेरी इतनी बेइज्जती करी है ना, मेरे 15,000 रुपये पहुंचवा दिए, नहीं साबत गाम में कहूंगा, राकेश 15,000 रुपये ले रहा था और सकरात जगवाई बहू का उसके लिए। सॉरी यार।